त संगी हो, जे मेर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जे करा चढ़ही जे स्टेज म, ते मेर हमन चढ़ के उद्घाटन करबो अभी। ए दे, ई विशालकाय मंच हे। दू ठा कबड्डी के स्टेडियम अतका बड़े कम से कम साइज हे। सोचा, मुख्यमंत्री के आए म इतना सार खर्चा होथे, प्रधानमंत्री के आए म ओतका कन खर्चा होत होही। जस्ट ओकर बिहान दिन प्रधानमंत्री भी आने वाला है, ऐसे हमन ला जानकारी मिले हे। प्रधानमंत्री का है? राम प्रसाद गोंड। हाँ, त अभी सूत्रों से पता चला है कि राम प्रसाद गोंड प्रधानमंत्री भारत देश के, यह कहत हे संदीप ह। अबे राम प्रसाद गोंड के मोदी सरकार है। हाँ, मोदी सरकार है कहत हे, मिस्टेक हो गई से। यही करा ही अभी भी सिक्योरिटी बा, सेफ्टी बा, वो दे फौजी खड़े हे। अरे, देख सकत है, यही करा खड़े रही मुख्यमंत्री भूपेश बघेल ह। त कका जिंदा है। हमन कहिबो कका हमर चैनल ला लाइक कर देवा, सब्सक्राइब कर देवा, क्योंकि जे दिन भूपेश बघेल आही, ते दिन हमन वीडियो बनाए जरूर आबो। अभी स्टार्टिंग में अउ एकर सेकंड पार्ट हा नहा खोर के हमन अउ वीडियो शूट करे। ठेकेदार सर, हाँ। आवा तो, मोला एक चीज समझ नहीं आए। का चीज? ई जो दर्रा पटाए है, करिया रंग, करिया मुरुम पटाए है, हम कुकुरलेड़ा तोपाए है, त एला काबर नहीं निकलवाया तुम? ऐसे यार, अच्छा लागथे। अच्छा लागथे। तो ओकर स्मेल जो अच्छा आथे, सब कोई प्रभावित होथे ओकर से। सर के कहना है, ठेकेदार सर के, कि कुकुरलेड़ा तोपाए है, मानत हूँ, लेकिन ओकर खुशबू चारों तरफ वातावरण में मस्त सुगंध फैलाही कर। हरियाली लाथे। हरियाली लाई, हाँ। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। तो हेलो गाइस, अभी के लिए पहली फुर्सत में निकल। Hey channel, welcome to guys. Hey guys, channel to my welcome. अबे साले। Hey channel, welcome to my guys. Emotional damage. Hey, welcome channel to my guys. फेने पुनः वंस अगेन हमन के वीडियो में स्वागत है। जैसे कि हमन ला पता होही कि भूपेश बघेल ह आत हे जेठा में, है ना, सक्ती नया जिला हो गए, घोषित किए जा चुके हैं, तो ओकर उद्घाटन के लिए हाड़ी करे बर कहत रहिसे संदीप ह। जो भी कार्यक्रम रखे गए 10-11 तारीख के, त वो कार्यक्रम के शुरुआत कैसे करके होत हे, मतलब कि तैयारी, ओकर स्वागत के लिए का का व्यवस्था करवाए जात हे। अउ hey guys, channel to my welcome. त संगी हो, फाइनली हमन एदे पहुँच गए हन शासकीय क्रांति कुमार भारती कॉलेज, जे अब कलेक्ट्रेट ऑफिस बन गए हे कदेवा। और आ गए हन हमन, अंदर के नज़ारा ला बताबो आप मन ला। धर यार मोबाइल ला। मैं तो कुछ और ही समझ। 150 कुर्सी है। क्या कुर्सी है? कैसे, कितना चेयर है भैया? कितना चेयर है ये? 2000 से कम नहीं है। और जल्दी से बता देन हमन कि कतका कन तोरा जोरा होए हे तेला। ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनाओ आज की, मात्र 2 घंटा के। तो संगी हो, सामने आप मन देख सकत ह कि कितना बड़ा एरिया ला घेरे गे हे। वैसे भी बहुत ज़्यादा, बहुत बड़े एरिया है कॉलेज के, यहाँ जहाँ हमन पहली रनिंग वनिंग करन, खेल कूद होवय विभिन्न प्रकार के। और अभी कुछ टाइम पहले आए रहेन त ओमा छवाए नहीं रहिस ऊपर ह, जो भी है ना, जो दर्शक मन के लिए, मतलब ऑडियंस लोगों के लिए जो बने हैं, वह पहले छवाए नहीं रहिस, अभी छवा गे। और शायद वो कलेक्टर के कोने, पता नहीं है। जानकारी के लिए बता दूं कि विभिन्न प्रकार के अधिकारी, जैसे जैसे नाम भी आप मन नहीं सुने होइहा, उसने उसने टाइप के अधिकारी आही, आके मिल सकत है, हाथ मिला सकत है, है ना। और ये जनता के लिए, ऑडियंस के लिए बन गए है, जनता शायद के लिए बन गए है। बाकायदा बैठे उठे के व्यवस्था, गुटखा खा के भी आराम से आसपास थूक सकत है, कोई दिक्कत नहीं है, नहीं भैया? गुटखा खा के आराम से थूक सकत हन, भूपेश बघेल आए रही था, बोले कोई आपत्ति नहीं है। कानून का कर सकत है? नहीं, ओमा कानून कुछ नहीं कर सके। तो भैया मन के भी कहना है, गुटखा खा के थूके में कानून का, भूपेश बघेल का, कोई कुछ नहीं कर सके। तो बेशक वही दे, वो दे जो मंच हे, ओकरा भी लेके जहाँ जेकरा बैठी, खड़ा होही, भाषण वगैरह दिही, है ना, ऐसा करके। और देख सकत ह कि कितना बड़ा एरिया मा लगाए गे हे टेंट ला, जो भी मजा आथे, है ना। ऐसे करके तैयारी चलत हे अभी। हमन बनी भूती पा जाबो कहिके यहाँ आए रहेन कि हमन बांस वांस लगाए लाग देबो भैया कहिके, त हमन ला नी राखिस, तुमन नावा नावा कहिके, नहीं तो हमन 150 रुपया एक दिन के ना बन जा रहतिस हमन के। 150 रुपया एक दिन के छापत रहतेन मैं अउ संदीप करके, टेंशने नहीं रहतिस। जो मेन मंच हे गाइस, वो लगभग 2 एकड़ में हे, देख सकत हे ऊपर ला पूरा छावनी वावनी कर दे हे, पानी वानी गिरही त दर्शक मन, जो भी जनता बैठे रही, ते मन भागही झन कहिके एती ओती। त संगी, कुछ टाइम पहले आप मन देखत रहे हुइया, कॉलेज वाला जात रहे हुइया त कि शासकीय क्रांति कुमार भारतीय कॉलेज करके लिखाए रहिसे एकरा, लेकिन अभी एमा पुट्टी उट्टी लग गे हे, पोताई वोताई चलत हे, जोरों शोरों से काम चलत हे, कार कि हाँ कलेक्टर बैठी, ऐसे करके, समझत ह ना। तो संगी मन, पीछे में हावे कलेक्टर खड़े हे, कदवा एसडीएम भी खड़े हे, और मैं मैडम ला जाके बोला, "मैडम, मेरे चैनल को सब्सक्राइब कर लो" करके, "शेयर कर दो" करके जाके हाथ भी मिलाहाँ अभी वीडियो में आगे करके। हिम्मत हे मोरो में गाइस, है ना। मैडम हे पीछे गाड़ी में, अभी थोड़ा सा आथे सक्ती कति ले घूम के, फिर मोर चैनल ला सब्सक्राइब करही बिल्कुल, कार के हमीच मन के घरे तीर के कलेक्टर हे, त काबर मोर चैनल सब्सक्राइब नहीं करही, सपोर्ट तो करबेच करही। तो हेलो गाइस, अभी के लिए ब्लॉग वीडियो में अतना ही। बाकी हमन देला कल पाटबो। हाँ। कलेक्टर कहिसे एला पाटे बर भूती दी खुद 200-200 रुपया हमन ला कहिसे। त आगे ये वीडियो नेक्स्ट पार्ट में रही गाइस, ठीक है, ऐसे ही सपोर्ट करिए।